अउ दबा बल्लू गाना भी डले। पिया पिया काम करात रेड बुल पिया पिया के। अउ दबा बल्लू गाना भी डले पिक्चर में। फुल एंटरटेनमेंट हरे, सब झन के हरे भाई हो, आशीर्वाद देवा, परिवार संग देखे जावा, बहुत प्यारा मूवी हरे। देखो, ये रहिस हमर अरविंद कुर्रे जी, जो कि ये पिक्चर के डायरेक्टर हे और भाई के सपना रहिस हे और बहुत अच्छा प्रेजेंट करिस हे। हम तो काहे एडिट वगैरह करे तो देखे नहीं रहे, तो घबरात हे कैसे होही न कैसे, लेकिन आज टाकीज पहली बार देखे तो वाह, इतना सुंदर प्रेजेंट करे हे और हमला लगत रहिस कि हम एक्टिंग करे हन और देखे तो एक पल के लिए हमर खुद आंसू आ गिस कि ऐसे ऐसे सीन ऐसे। तो प्रेरणादायक भी फिल्म हे कि कैसे एक बाप के अगर बेटी रहिथे तो ओला कैसे काला अपन दामाद बनाना चाहिए, अपन बेटा के रूप देना चाहिए, अपन बेटी ला काकर में सौंपना चाहिए। ये भी और आपके वही गीत जो आप छत्तीसगढ़ में बवाल करे हो, नया तरीका से, नया संगीत से कटक के रिकॉर्डिंग हे, दबा बल्लू दबा। यहू ला सस्पेंस रख रहे हैं। और अब तो गाना आ गे तो आप सब लोग बताए ल पड़त हे। और बहुत से गाना जैसे ला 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 ला, डड़ैया झूपत आबे वो, ये भी गाना हे। तोला देख के धड़के दिल मोर धक धक, मतलब ऑलमोस्ट सब गाना सुपर डुपर हिट हे। बस आप, मैं उम्मीद करत हूँ बल्लू का आपके वादा हे, आप जितना भी पिक्चर देखे वो पिक्चर पे पिक्चर भारी पड़ही, ये आपके बल्लू के वादा हे। लेकिन ओकर लिए आप लोग बिल्कुल टाकीज तक देख सकते हो, मोर चेहरा फिल्टर लगा, इतना अपन दिखत हे, पूरा हालत खराब हो गया। रात जग के, दिन जग के, मैं प्रोग्राम ले एक कनी नहीं सोया हूँ, अभी आके तो खाली बैठे हैं। सुन ना राजा, रिप्लाई तो दे कर भाई। बिल्कुल भाई, का है, आप सबसे बात करत हूँ तो फिर कमेंट कई बार देख नहीं पाऊँ, कल क्षमा चाहूँ बिल्कुल। तो बिल्कुल आप सब पूरा सुपर डुपर हिट बना दो। और आँखी आँखी झूले नवा गीत भी आए बढ़िया। कल इंस्टा आईडी में जो गाना होथे वो सब भी आ जाही। तो आप सब बिल्कुल अपन आशीर्वाद बनाए रखो, है ना। और आप सब के लिए हमन मेहनत करत हन, देख सकते हो मैं कई रात कई दिन से सोए नहीं हूँ, लेकिन फिर भी खा पी के कहीं ना कहीं कुछ कुछ एनर्जी ड्रिंक वगैरह लेके आप सब तक पहुंचत हूँ, आप सबके आशीर्वाद लेत हूँ, तो आपके भी फर्ज बनथे। पार्ट 2 जल्दी आही, एला सुपर डुपर हिट बनाओ। और ए चंदा, जल्दी आ। अभी तो गला सही नहीं, फिर आप लोग सुना दो। काबर प्रोग्राम कर रहे हो तो कंटिन्यू गला भाई हमें नहीं मिलत हे भाई। 17 तारीख से देख सकते हो, गात हन, बजात हन। आँखी आँखी झूले वो तोर चेहरा, लागे अंधियारे रनिया। तो बिल्कुल ये गीत ला सुना, नया गीत आए, आप सब सुन रहे हो, ओकर लिए धन्यवाद। जो नहीं सुना बिल्कुल सुना। और जल्दी इंस्टा आईडी में कब आही भागवत भाई हे? हाँ। जांजगीर का बात है, बिल्कुल जहाँ जहाँ मन जाबो भैया, लिस्ट वो डाल देबो। और जहाँ जहाँ टाकीज में नहीं लगे, बिल्कुल लगही, सब जगह लगही। लेकिन आज के दिन आपके मेहनत तबाही मचा दे सर, धन्यवाद भाई। जेन जेन पिक्चर देखे हो तेन हमर मेहनत ला जानू, पूरा टीम वर्क हे, एक अकेला कोई कुछ नहीं कर सका, पूरा टीम के मेहनत रहिथे, डायरेक्टर से लेके कैमरामैन, स्पॉट बॉय, सबके, मेकअप मैन, सबके अहम भूमिका रहिथे पिक्चर ला सफल बनाए के। तो सबके मेहनत से एक सफल फिल्म बनथे। तो हर कोई के मेहनत ला सलाम हे और बिल्कुल सबके मेहनत ला समझू। और हास्य कॉमेडी हॉरर के साथ साथ समाज संदेश भी छुपे हे गीत मा। बिलासपुर टाकीज में भी लग गे भाई, आओ मैं स्टोरी में डारे हूँ, देख लो आप मन। और बहुत सुंदर, thank you भाई, गजब, thank you. Navapara Rajim में कैसे नहीं लगा? अभी वहाँ पिक्चर चलत होही तो ओकर वजह से नहीं लगे होही भाई। तो बिल्कुल वो पिक्चर हटही ना, ओकर बाद तुरंत लगही। भाटापारा के साथ जहाँ जहाँ मन आबो, अभी कल आप ला लिस्ट बता दो। कल हमन जात हन शिवरीनारायण, बिर्रा, कसडोल, कसडोल पहले जाबो, ओकर बाद शिवरीनारायण जाबो, ओकर बाद बिर्रा जाबो। अनिल भाई भुला गेस का भैया? नहीं भुला भाई, काबर भुला? अनिल भाई तैयार हे, लव you. सब जगह लगही भाई, सब जगह धीरे धीरे, बिल्कुल हर जगह हमन धीरे धीरे। सैड सॉन्ग दिल छू दिस, बहुत अच्छा गीत हे, मोला बहुत पसंद हे ये गाना। आँखी आँखी झूले वो तोर चेहरा, बहुत अच्छा गीत हे। अकलतरा म का भाई? बिल्कुल भाई, जहाँ जहाँ नहीं लगे वहाँ वहाँ जल्द ही लगाबो, और जहाँ जहाँ नजर नजर। बहुत ही ज्यादा मजा है और बहुत ही ज्यादा एंजॉय भी करते हैं, ठीक है ना? तो पता ही है, मजा है। जी, लाइव कैसे चलत हे? गाना के तो फिर कोई नहीं हिन सके। हमर मूवी में ऐसे ऐसे गाना है कि सुपर डुपर हिट गाना है, जेमा तोर बर मैं आषाढ़ सावन, डोली लेके आजा, जीना है तो पीना है, आंखी आंखी झूले, तोला देख के धड़के दिल, दबा बल्लू, और एक गीत डड़ैया झूमत हवे वो, रियो नचत हवे ना, ला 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 ला, ये सब गीत है, सुपर डुपर हिट हिट गीत है। तो कौन कौन गए, कमेंट करके बताओ। अनिल भाई ला मैं देखे हूँ, प्रेम भाई ला देखे हूँ। राखा दे मैं राम कुमार साहू जी, हाँ भाई। कल फुलझर में मजा आ गया, धन्यवाद भाई, thank you so much. बस फुलझर में दिक्कत रहिस हे, वोल्टेज नहीं रहिस भैया, तो चिल्ला चिल्ला के गाए पड़े, लाइट बंद चालू होत रहिस बार बार। आप सब देखे हो, काहे कलाकार ला जब तक अच्छा वोल्टेज नहीं मिला, साउंड नहीं मिला, तब तक बेकार है भाई, है ना? बाकी आप सब मजा उठाए, फुलझर वाले मन बहुत मया दुलार दिया, ओकर लिए दिल से धन्यवाद। 7 करोड़ के सवाल में बताओ। 7 करोड़ के सवाल में बताओ। क्या बोलता? दबा बल्लू गाना सुनना है मेरी जान, तो टॉकीज तो आना पड़ेगा। नया वर्जन में, हाँ मेरी जान। 7 करोड़ के दबा बल्लू गाना डल चुकी है। कोनो नहीं भुलाए भाई, व्यस्त भरे जीवन है, आप सब समझे करो, है ना? काबर पिक्चर के टेंशन चलथे, प्रोग्राम के टेंशन चलथे, कई जगह ककरो से बात, देखो, मैं समय देख ले तो आप सबसे देखो घंटों घंटों बात करता, लेकिन कई समय अब ऐसे होथे कि प्रोग्राम में कर रहे, प्रोग्राम के प्रस्तुति दिमाग में भरे रहिथे, तो कई बार इग्नोर करे ल पड़ जाथे भाई, काबर वो अलग प्रेशर रहिथे यार। आप मन लगत है कि मैं आप मन ला देखत हूँ, लेकिन मैं प्रोग्राम की प्रस्तुति मोर दिमाग में चलत रहिथे दोस्त, तो इस चीज ला समझे करो, है ना? तो कोई आदमी का समझथे किशन भैया हमर से बात नहीं करे, फोटो नहीं खिंचाइस, घमंडी, ऐसे नहीं रहे भाई, समय समय की बात है तो, है ना? अभी मोर भाई और विश कुमार का है। लेकिन एक बात गलत है। ये भी ताला बता। विश्वकरण कुमार सुरेश का है। भाई किशन देव भुला गया जी। अरे कोनो नहीं भुला भाई। मिराज सिनेमा नया रायपुर में नहीं आएगा, जहां जहां नहीं लगे सब जगह लगी, आप निश्चिंत रहो। अभी थिएटर 26 थिएटर में लगे हैं, ओकर बाद फिर नया एकर मन में उतरत जाही और लगत जाही, जगह जगह सब जगह लगना है पारी पारी। ओकर ले आप निश्चिंत रहो, हर जगह पिक्चर। बस समय के इंतजार करो। काबर टाकीज के भी एक सिस्टम है और बिलासपुर में कोई कोई जगह लगे है, तो आप निश्चिंत रहो, हम हर जगह पहुंचबो, आप सबके आशीर्वाद लेबो। लेकिन आपके जहां जहां क्षेत्र में लगे है, 26 टाकीज आप मन ला बताए हो, वहां वहां बिल्कुल आप सब पहुंचो। 1 मिनट में आप मन ला बताता हूँ कहाँ कहाँ लगे है। लाइन में रहो अपना। क्या हुआ बारले जी, क्या फिल्टर लगाने बोल रहे हैं? मैं तो फिल्टर लगा रहा हूँ रे भैया। कहाँ किशन सेन के स्टोरी? साला फेस आईडी घला काम नहीं करत, उसका बता दे, इतना करिया गे, इतना मेहनत चलत हे, 10-12 किलो वजन घट गे दोस्त, बल्लू के हालत खराब है। फिर भी आप सबके मया दुलार पाए बर जहाँ हो सके संभव बिल्कुल जाथन। और आप अपन मया दुलार अपन बल्लू ला हमेशा जैसे देवत रहत हव, मैं आप ला बिल्कुल वादा करत हूँ कि आप ला जैसे तैसे चाहिए, आप बोले कि दबा बल्लू टाइप वायरल गीत चाहिए, तभी चेहरा देखन दे उघार के डाले आप सबके लिए, है ना? तो बिल्कुल आप सब अपन आशीर्वाद दो, तो जैसे जैसे पैटर्न के आप ला गीत चाहिए, आपके बल्लू आप ला गीत चाहिए, सैड सॉन्ग बर सैड सॉन्ग दूँ, भड़कीला कहो तो भड़कीला दूँ। तो आप मन ला बताता हूँ फिल्म कहाँ कहाँ लगे है, ध्यान से सुनिए। प्रभात talkies Raipur, PVR city centre Raipur, INOX Ambuja Raipur, रुक ना बे, स्क्रीनशॉट कर लेता हूँ मैं। 1 मिनट ना, 1 मिनट। थकान लगत दोस्त। आप सबसे लाइव में बात करूँ, बात में सो। एक मिनट, आप ले स्क्रीनशॉट करके बताता हूँ। वैसे मोर स्टोरी में डाले हो, आप स्टोरी देख सकत हो। मोर स्टोरी में डाले, चलो आप सबने बताता। प्रभात talkies Raipur, PVR city centre Raipur, INOX Ambuja Raipur, INOX 36 mall Raipur, PVR Surya mall Bhilai, Chandra talkies Bhilai, रतन टॉकीज बेमेतरा, कृष्णा मेट्रो सक्ती, शिवा बॉलीवुड बलौदाबाजार, ऑप सिनेमा बिर्रा, सिनेप्लेक्स भाटापारा, मुकुंद चांपा, पद्मनी चांपा, माँ भुवनेश्वरी कवर्धा, स्वरा मल्टीप्लेक्स कवर्धा, निहारिका कोरबा, चित्रा कोरबा, पीवीआर मैग्नेटो बिलासपुर, सिटी 36 बिलासपुर, शिव बिलासपुर, बालाजी टॉकीज कसडोल और मेट्रो जांजगीर, डीएल मल्टीप्लेक्स अकलतरा, गोपी रायगढ़, तक्ष मल्टीप्लेक्स शिवरीनारायण हमन कल जाबो, रामा मेट्रो शिवरीनारायण हमन जाबो, कसडोल हमन जाबो, बिर्रा हमन कल जाबो। ओकर बाद परसों कहाँ कहाँ जाबो, बिल्कुल आप सब ला बता देबो। मोर स्टोरी में आप देख सकता हो, सेव करके रख ला। ओकर बाद जो भी आगे अपडेट रही, आप सब ला बता जाऊँ मैं, जहाँ जहाँ जाना रही और नया टॉकीज जो भी लगी, स्टोरी मेंशन करा जाऊँ, आपको अपन आशीर्वाद दूँ। और ये दरी के 2025 के सबसे सुपर डुपर हिट एक ऐतिहासिक फिल्म है डोली लेके आजा, जेमा गीत संगीत से लेके हिस्टोरिकल हर चीज, सब कलाकार के जोरदार अभिनय है। मुंगेली के लिए मैं बिल्कुल बता दूं, मोर भाई सीजी संदीप भाई, आयुष भाई, आयुष बर्मन जी, सीजी काजू 143, डीएलसीजी लक्की कुर्रे जी, किशन सिंह जी, मुंगेली टॉकीज बिल्कुल बताबो। ठीक है भाई, चलो ठीक है, अब आराम करो, काबर चेहरा एकदम फटे पड़े दोस्त। लव you आप सब। बिलासपुर कब आगो? बिलासपुर शायद हम लोग भाई रविवार को आ जाबो। कल शनिवार, कल के शेड्यूल बन गए शायद। बेमेतरा के भी बता दूं मोर भाई, फिर भी आप सब एक बार देख के आ जाओ कल, बढ़िया है ना। कल समय निकाल के, 300-400 लगत है रोज, आप समय निकाल के बिल्कुल पहुंचाओ, अपना आशीर्वाद दो और वीडियो माहौल, अच्छा माहौल क्रिएट करो और डांस वांस की वीडियो बना के मोला मेंशन करो या मोर भेजो, है ना, कोलैबोरेशन करो, अच्छा लगी तो बिल्कुल मैं एक्सेप्ट करूँ। लव you to more रोशन भाई। और हम लोग का साथ हमेशा रखे। धन्यवाद अनन्या जी, और आप सब ला लव you. और ऐसे ही नमस्कार किशन जी, नमस्कार मोर भाई। सो जा भाई, हाँ, बहुत नींद लगत है यार, एकदम सोए नहीं हूँ ना, कल के प्रोग्राम करे हम। 1000 लूंगा भाई पेट्रोलिंग का, आप पेट्रोलिंग कीजिए। भाटापारा कब आओगे सर? भाई भाटापारा जिन दिन जाना रही, मैं स्टोरी डाल दूंगा। आप अभी मोर स्टोरी और मोर आईडी एकदम मेन है, जो जो मैं अपडेट डाला था बिल्कुल रोज आप मोर स्टोरी चेक कर ले करो भाई, ये निवेदन है, है ना। मोला फॉलो नहीं करे हो तेन मन फॉलो कर ले रहा हूँ। काबर अभी जहाँ जहाँ जाना है, जहाँ जहाँ लगा था पूरा स्टोरी में डालता हूँ। और किशन पूनम चैनल ला सब्सक्राइब कर ले रहा हूँ, मैं भी अपडेट आप लोग मिलते हैं कम्युनिटी के माध्यम से। किशन पूनम चैनल बिल्कुल आप सब्सक्राइब कर लो, जेमा कैसे भुलाबे मोला गाना डाले हैं, बहुत से गाना डाले हो ओमा, तिरछी नजर 2, प्यार मोहब्बत बेकार है, बिल्कुल मोला फॉलो कर ले रहा हो। लव you to मोर भाई, गुड नाइट भाई, गुड नाइट। जीजा मोर मैसेज ला एक्सेप्ट करना जीजा। कहाँ के प्रोग्राम करे? अच्छा, अभी गे रहे भाई हमन फुलझर फुलवारी गे रहे हैं, लहरी दीवाना जी के गांव के आसपास, हमारे शशि भाई के गांव के आसपास गे रहे हैं। रायगढ़ जेन दिन आना रही, आप सब ला बता दे भाई। गुड नाइट, हम लोग भी जाएंगे भैया। बिल्कुल, आप सब सपरिवार जाओ, पारिवारिक मूवी है। आप कतनो कठोर रहो, ओकर बावजूद भी एक ऐसे पल आही कि बल्लू आप मन ला रुला दिही। Thank you Rupali Kosariya जी। क्या है, मैं करे हंव follow. Thank you so much. आप सब ला इतना मया दुलार देथव, ओकर लिए दिल से धन्यवाद। बिल्कुल, आप सब यही मया दुलार, यही ताकत थिएटर तक जाके, टॉकीज तक जाके आप मन मोला दव। और मैं जो इतना मेहनत करत हूँ, मेहनत ला सफल बनाओ, यही मोर आप सबसे निवेदन है। और जितना हो सके हमर नया गीत मा रील बनाहू और नया गीत ला सुनो, शेयर करो, आँखी आँखी झूले वो। गुड नाइट भाई, लव you. मैं सिर्फ बर्मन जी बस ला फॉलो करे हंव, गोरेलाल बर्मन जी ला, बाकी तहान कोई ला फॉलो नहीं। तोर बिना मैं जिए नहीं सकंव, तही मोर जीव के आधार। तोला नहीं पाहूं, मैं मर जाहूं, जिंदगी हो जाही बेकार। पल पल दिखे वो तोर चेहरा, लगे अंधियार रानी, तोर बिना ये जिनगानी, दिल मा हवे तोर बसेरा। Love you. और बिल्कुल मैं एक वीडियो बना के रखे हूँ, कल गाना का वैसे साउंड तो अच्छा नहीं रहिसे, फिर भी मैं गाना बना के रखे हूँ, आँखी आँखी झूले वो, आप सुना और आनंद। मोर स्टोरी चेक करो, अभी मैं ऐड करत हूँ, ठीक है? आँखी आँखी झूले लाइव कल गाए हूँ, बिल्कुल। आप उलझन में मजा नहीं आया भैया। हाँ यार, साउंड क्वालिटी अच्छा नहीं आत रहिस, काबर वोल्टेज के कमी रहिसे, तो मोर खुद गला बैठ गई, पता है। और अब बता यार, सोए भी नहीं हूँ, एकदम हालत खराब है। आप सबके मया दुलार पाए बर, काबर प्रोग्राम भी हो गया और मोर पिक्चर के प्रमोशन के चलते 17 दिसंबर से देख लो अभी तक मैं रात जगत हूँ, सोए नहीं हूँ, हालत खराब है। तो रात जगना बहुत बड़े बात होथे भाई। मैं इही नाम से जगत हूँ कि आप सबके प्रेम मोर पिक्चर ला मिला, मोला मिला करके आप सबके लिए रात जग के मेहनत करके पिक्चर बनाए हैं, तो बिल्कुल आप सब थिएटर तक जाओ। अब आप सिंगल जाओ, ओकर बाद आप बिल्कुल लगे कि आप ला पिक्चर अच्छा, तब जाके आप अपन परिवार लेके जाओ। मैं बिल्कुल वादा करता हूँ, आप एक बार देखो पिक्चर ला तो बार बार देखे के मन करी। ये आपके बल्लू की जबान है। और हॉस्पिटल वाला सपना ला तो आप सब ला बता दें, बाबा जी के नाम से हॉस्पिटल बनाबो और हर गरीब जरूरतमंद मन के इलाज होही आधा रेट में करके। बाकी ओकर से ज्यादा नहीं बोल सकूँ भाई, बस आप पिक्चर ला सुपर डुपर हिट कराओ। आपके बल्लू के जवाबदार है कि पार्ट 2 जल्द आही और हॉस्पिटल के सपना जल्द पूरा होही। बस आप हमारे साथ दो, लव you. और मैं स्टोरी में ये गाना डालत हूँ, आँखी आँखी झूले ला, बिल्कुल आप सुनो। लव you भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम, जय जय सतनाम। और किशन पूनम चैनल ला भी सब्सक्राइब कर लो और आँखी आँखी झूले नवा गीत सुना, बढ़िया राजश्री चैनल में है। लव you, bye bye, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सब लोग प्रणाम। और फाइनली वो दिन आ गया, आज आपके बल्लू, आपके बेटा, आपके दोस्त के पिक्चर रिलीज होवत हे। ये सब आप सबके मेहनत है जो मोला इतना मया दुलार दे हो। और बिल्कुल आज 17 तारीख से सब जगह मूवी लग गए हैं, तो बिल्कुल आप सब देखो और अपन आशीर्वाद दो। और वैसे तो फैन मोर पूरा छत्तीसगढ़ है, आप सब पूरा सपोर्ट करता हो, लेकिन खास ऐसे जिगरी जिगरी फैन है जेकर मैं कई जगह मान सम्मान नहीं कर पाऊँ, बेचारा मन प्रोग्राम वोग्राम कहीं भी पहुंच जाते देखे बर। मैं ओकर नाम लेना चाहूँ, जैसे कि किशन सेन फैन समीर कुर्रे जी, किशन सेन फैन शुभम यादव, किशन सेन फैन लोकेश ऋषि, किशन सेन फैन गोपी लहरी, किशन सेन फैन मनीष दांडेकर, किशन सेन फैन विजय मार्कंडे, किशन सेन फैन सूरज नारंग, किशन सेन फैन लक्ष्मी नारायण, किशन सेन फैन मनहरन सतनामी, किशन सेन फैन बल्लू, किशन सेन फैन इलेवन, किशन सेन फैन मुकेश राजपूत, किशन सेन फैन गोलू यादव, किशन सेन फैन करण जांगड़े, किशन सेन फैन दीपक जांगड़े, किशन सेन फैन गौरव, किशन सेन फैन अनिल, किशन सेन फैन नीलेश वर्मा, किशन सेन फैन यश बारले, किशन सेन फैन आशीष नौरंग, किशन सेन फैन अरुण महिपाल, किशन सेन फैन लीलेश्वर भाई, किशन सेन फैन दीपक गायकवाड़, किशन सेन फैन सागर। आप सब ला लइका हे दिल चाहे ना चाहे, वो चाहे लइका हे दिल, तोर मया मा डूब जाना हे। लइका मोर दिल, तोर मा डूब डूब जाना हे। दिल मोर लइका हे, मया मा डूब जाना हे। लइका कस दिल तोर मया मा डूब जाए रे, तोर कर दे दीवाना। मुड़ मुड़ के देखा तोला तीर मा मरे आना। जिए नहीं सकंव, तही मोर जीव के आधार। तोला नहीं पाहूं, मैं मर जाहूं, जिंदगी हो जाए बेकार। छिन छिन दिखे वो तोर चेहरा, लगे अंधियार। आँखी आँखी झूले वो तोर चेहरा, लगे अंधियार रानी। तोर बिना ये जिनगानी, दिल मा हवय तोर बसेरा। लगे अंधियार रानी, तोर बिना ये जिनगानी, दिल मा हवय। खवा जाथे दूनों के अरिया तोर मया के मारे, तोर मया के गरम मसाला रांधे जिया जियत मोला मोहरा ला पिया के। जिया जियत मोला मोहरा ला पिया के। तोला का होगे वो, तोला का। मोला माया होगे रे, मोला माया होगे ना। चल झूठी, का मोला माया होगे वो, तोर से गोरे, का मोला माया होगे ना। काबर मयारू मोर के हे, काबर मोला तरसाए हे। बिना मनावत मरत हे बहारे, कुछु समझ नहीं तो आए। मोर तीरी मवाना मोरे तला जुड़ाना, तोर माया के कर दे बरसात तैं। मोर तीरी मवाना मोर तला जुड़ाना, तोर माया के कर दे बरसात तैं। तोर लाला, तोर होठ, तोर बादर के चंदा कब तक लुकाबे, तैं भी तरसबे गोरी।